अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आऊं आहियां अनवर अली सोलंकी ऐं अवां ॾिसी रहिया आहियो सिंध इशूज़ न्यूज़ HD। सिंध इशूज़ न्यूज़ HD बुलेटिन में अवां खे भली कार ख़बर शामिल कंदासीं दादूअ खां इरफान अली बुरड़ो जी। दादूअ में सकाफ़ती रंग निकिरी पिया, हर तरफ़ टोपी अजरक ऐं पटको पेरियल नौजवान ऐं ॿारड़नि पारां रैलियूं कढण जो सिलसिलो जारी। दादू प्रेस क्लब आॾो मुख्य तक़रीब मुख़्तलिफ़ फ़नकारनि सुर विखेरे छॾिया। रैलियूं शहर के मुख़्तलिफ़ इलाइक़नि मां प्रेस क्लब पहुचण जो सिलसिलो जारी। रैलियुनि में शरीक नौजवान तोड़े ॿारड़ा क़ौमी गीतनि ते रक़्स कंदा झूमरियूं हणंदा रहिया। मुख्य तक़रीब में फ़नकार एहसन सकीरानी, आमिर मंगणाहार, बालक सिंधी, सोज़ अली चांडियो, गुलाम मुस्तफ़ा बिरोई, अब्बास चांडियो ऐं ॿिया फ़नकार सुरनि जी वर्खा करे रहिया हुआ। ही हुयूं हिन वक़्त ताईं जो अपडेट्स। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ ॾिसंदा रहो सिंध इशूज़ न्यूज़ HD।